बिलासपुर म रिश्वत लेवत एक पुलिस अधिकारी के वीडियो जम के वायरल होवत हे। महिला संबंधी अपराध म चालान पेश करे के नाव म रिश्वत लेहे के बात कहे जावत हे। दरअसल एएसआई शत्रुघ्न खुटे वर्तमान म बिलासपुर जिला के सकरी थाना म पदस्थ हे। लगभग एक महीना पहिली ही खुटे के ट्रांसफर सकरी थाना म होए हे। एकर पहिली मुंगेली जिला के फास्टरपुर थाना म पदस्थ रहिस। अब एएसआई के एक वीडियो जम के वायरल होवत हे। वीडियो म 1 लाख म सौदा तय कर 80,000 बकाया रहे के बात कहे जावत हे।